तो संगवारी हो, अवइया 4 सितंबर के जो है तोर मयारू मोर मयारू छत्तीसगढ़ी फिल्म आने वाला है और ये फिल्म के जो है कलाकार मन मोर बीच में हवे, सुपरस्टार कॉमेडी किंग अमलेश नागेश जी हवे, इशिका यादव जी हे, काजल सोनबेर जी हवे और हमार बीच में एक झन अउ सुपरस्टार कलाकार नहीं है, मन कुरैशी जी। ओखर थोड़ा अगोरा करत रहेन, फिलहाल नहीं है, तो हमन ह गोठ बात करत हन इखर मन के संग में और जानबो आखिर ये फिल्म के का कुछ कहानी है, कैसन टाइप के जो है किरदार में मन नजर आने वाला है, ओला हमन जाने के प्रयास करबो। और बहुत दिन बाद जो है अमलेश नागेश के जो है फिल्म में वापसी होवत हे, तो सब चीज़ हमन जानबो, बने रहू हमारे ये इंटरव्यू में। तो सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। जय जोहार, धन्यवाद। जय जोहार भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप सब जय जोहार, जय छत्तीसगढ़। सब बने बने? सब बने बने। का साग खा का हो? खाए नहीं? इडली, इडली खा के। अच्छा, आप का साग खा हो जी? इडली साग खा। मैं तो लटे पटे नहाए हूँ दादा, काल खा रहा हूँ अभी बिहाने ले। नहाए कस लगत कि नहीं बताओ भाई, ये नहाए हो कहा आते मोला तो विश्वास। हाँ, जे दिन नहीं नहाओ, ते दिन अच्छा दिखता हूँ, जे दिन नहाता हूँ ना, ते दिन खराब दिखता हूँ मैं। लेकिन खराब तो हमेशा दिखता हूँ। अब्बड़ लेट हो गए रहिस काजल मैम, आप मन मैं लाए। एकदम ट्रैफिक में फंस गए रहे हूँ। ऐसे? दूसरा बार, जे दिन मैं पहली बार गाड़ी पकड़े हूँ, वो दिन भी मैं ट्रैफिक में फंसे रहे हूँ, आज भी आज भी फंस गए। चलो खैर कोई बात नहीं, आ गए, मतलब फाइनली आ तो गए। फाइनली आ गए। चलो ठीक है, तो अब्बड़ दिन बाद फिल्म में वापसी होवत है, इसे लगत है अमलेश भैया? कितना दिन लगत है? अब आपे मन बताओ कितना दिन बाद आप। नहीं, मैं तो पिक्चर तो शूट चलते से रहिस हे, पिक्चर लेट आवत है बस। कैसे का? हाँ। पहले आ जाना रहिस मतलब? हाँ, आ जाना रहिस हे। चलो ठीक है, तो ये फिल्म के बात करबो, तोर मयारू मोर मयारू, कैसन टाइप के जो है कहानी है, का कुछ हमन ला रोल में देखे बर मिली आप मन ला? सबसे पहले तो बता दो कि तोर मयारू मोर मयारू सुन के का लगत है आप ला? मैं आप ला पूछत हूँ। मया पीरित के कहानी। हाँ, वैसने लगत है, लेकिन वैसे नहीं होय। रोमांटिक। एमे कंफ्यूजन है, तोर मयारू मोर मयारू, मोर मयारू तोर मयारू, ऐसे टाइप के कंफ्यूजन है मूवी में। और पूरा कहानी कॉमेडी ऊपर बेस हवे। और बहुत ज़्यादा तड़कता भड़कता स्टोरी हरे, मिर्च मसाला एकदम कसाए हुए स्टोरी हरे, एकदम फट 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 निकली, कब निकली पता नहीं चली आप सब झन ला। कॉमेडी एकदम ज़्यादा डोज है। और साथ में, हाँ, अतना झन तो काम करते हवन, और छत्तीसगढ़ के अउ जो हमर वरिष्ठ कलाकार मन है, ओमन भी काम करते छे। जिकर मन के कलाकारी आप सब झन ला देखे बर मिली। तो मैं बोल सकता हूँ, फुल ऑन कॉमेडी है पूरा मूवी में। मिर्च मसाला तगड़ा लगे है मतलब? हाँ, बिल्कुल, बहुत। पर चिरपुर रही। हाँ, चिरपुर रही कि नहीं रही, वो तो मूवी देखे के बाद ही पता चली, 4 सितंबर के आप सब झन ला। चलो, ठीक है। जी, जी। इशिका मैम, हमन जब भी बात करथन फिल्म के, तो जनता मन के यही कमेंट रहिथे, फिल्म भले देखे नहीं रही, कि जब देखबे तब रोमांटिक फिल्म, प्यार मोहब्बत वाला फिल्म बनाथे। नहीं, नहीं, ओमन अभी भी टाइटल ला सुन के बोलते होही कि तोर मयारू मोर मयारू, ये कंफ्यूजन क्रिएट करे गए हे एमा। ये मयारू वाला कोई ऐसे नहीं है, लव स्टोरी है, थोड़ा मोड़ा है, लेकिन उतना भी नहीं है, काबर कि ये फिल्म पूरा कॉमेडी बेस्ड है और ये हावे तो कॉमेडी तो होहीच। एकर साथ साथ हमू मन कॉमेडी करत हावन, तो ये फिल्म में किरदार भी मोर बहुत अलग हावे, महू ह एकर साथ साथ कॉमेडी करत हावं, सभी झन हावन, मन भी है, ये भी है, तो कंफ्यूजन है तोर मयारू मोर मयारू के। तो ये कोई लव स्टोरी नहीं है, बस फुल ऑन कॉमेडी है, तो दर्शक मन ला अच्छा लगही ये फिल्म। ऐसे ना? चलो ठीक है, मया पीरित के बात आथे तो काजल मैम, आप का बोलना चाहो? हर बार मोर फिल्म में मोर कैरेक्टर अलग ही आथे, मतलब काजल काजल नहीं लगे, हर बार नया देखे बर मिलथे मोर कैरेक्टर में, चाहे बली हो या जान लेबे का में हो या अभी हो, हमेशा वो साड़ी लहराए वाले कैरेक्टर में चूज नहीं करव, हर बार नया कैरेक्टर चूज करथव। ए बार भी कैरेक्टर एकदम यूनिक है, अलग है, मज़ेदार है। और मैं सोचे रहे हूँ कि ये फिल्म में काम करे में ज़्यादा मेहनत नहीं लगी, लेकिन जब डबिंग के बारी आइस तब पता चलिस कि जो परफॉर्म मैं करे हूँ और अब डबिंग करत हूँ मैं, कतना डिफरेंस है और कतना चुनौती भरे कैरेक्टर रहिस हे। तो मज़ेदार फिल्म है। बस ये बोलूँ कि जितना भी यूट्यूबर इन्फ्लुएंसर्स मन काम करथे और हीरो मन भी काम करथे, ओला अगर डायरेक्टर मन प्रेजेंट नहीं कर पाए, ओला ये फिल्म में अमलेश ला बहुत अच्छा से प्रेजेंट करे गे हे, जेला लोग एला देखना पसंद करथे, जैसे वैसने ही ये फिल्म में एला देखही, काबर कि ये ऐसे भी यूट्यूबर है, अभी भी यूट्यूबर है, हाँ, हमार ये कैरेक्टर ही यूट्यूबर है। असल जीवन में जैसे आप मन हो और अभी जो किरदार मिले है आप मन ला ये फिल्म में, कत्तेक मैच खावत है? पूरा। पूरा? एकदम पूरा के पूरा। 100%? 100%। हाँ, काबर एकदम डायरेक्टर सर एकदम बाहर से हरे, डायरेक्टर सर तो मुंबई साइड से आए हैं सब कोई, और पूरा टीम मुंबई से रहिन हे। और ओकरो भी पहला फिल्म हरे, ओकर साथ मोर भी पहला फिल्म हरे, लेकिन तालमेल नहीं जमी करके सोचत रहे, लेकिन हम एकदम फ्री छोड़िस हे एक्टिंग पर। और वो कास्ट पहला दिन ही बोलिस कि अच्छा चूज करे हन सब आर्टिस्ट ला ऐसे करके, तो ओकर उम्मीद में भी खरा उतरे हन। तो अब उम्मीद करथन कि जितना हमर मयारू हवे ओकर मन के उम्मीद में भी खरा उतरन। जी, गाना भी जो है ये दो ठन ये फिल्म के जो है आ चुके हैं और गाना भी लोगन मन मया दुलार देवत हे। तो ये फिल्म में जो है कतेकन गाना हमन ला सुने बर देखे बर मिलही और गाना के कुछ किस्सा कहानी होही आप मन के शूटिंग के दौरान के? बिल्कुल, शायद छः ठो गाना है ना, छः गाना है, पांच गाना मूवी में है, रोलिंग गाना ऐसे है। हाँ, तो सबो जॉनर के गाना मिलही, गांव के भी कहानी है, शहर के भी कहानी है मूवी में। तो कर्मा भी हवे, अभी एक ठो फोक टाइप के आ रहिस हे गाना, एक ठो अभी कौन सा कल वाला गाना? तोर मया मा, मतलब तोर मया मा ऐसे करके। मतलब जो भी गाना है ना हमर फिल्म में, वो सब सिचुएशनल गाना है। कोई ऐसे नहीं है कि फिल्म के बीच में रोक के फ्लैशबैक में चल दिस और फिर ड्रीम में जाके फिर दिखत हे कि रोमांस करत हे, वैसे वाला नहीं। पूरा सिचुएशनल कहानी ला आगे बढ़ात हे। हाँ, सब्बो गाना। हाँ। कतनो झन मन बिना देखे ये कमेंट करे धर लेथे कि ये फिल्म बेकार है, फिल्म चले नहीं, देखेच नहीं है। और कई झन मन जैसे देख ली तो देखे के बाद जो रिएक्शन आथे और बिना देखे, तो का कहना चाहू आप मन, जो मन बिना देखे रिएक्शन करथे कि ये फिल्म बेकार है, ओमन ला का कहना चाहू आप मन? हाँ, एमन ला थोड़ा सा महूँ बोलहूँ कि आप मन बिना देखे जज मत करो, फिल्म ला पहली देखो, ओकर बाद जज करो, तब समझ में आही हमू मन ला गाली देत हो कि अच्छा बोलत हो। तो एमन ला पहली तो जाना चाहिए फिल्म ला देखे बर, काबर कि अभी मयारू मयारू, सब यही कमेंट करथे ना कि मयारू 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 बहुत ज़्यादा हो जाथे करके। तो नहीं, अलग कहानी होथे, अलग ट्रीटमेंट होथे हर चीज़ में। तो आप मन पहली जाओ, देखो, ओकर बाद ही कुछ मतलब डिसीजन लेके कुछ बोले करो, अदरवाइज कुछ मत बोले करो उल्टा पुल्टा। जी, जी। एकर बारे में ये बोलना चाहूँ, देखो, हर चीज़ के जोनर रहथे, मूवी ओकर हिसाब से बनथे। जैसे कि मैं भी एक ऑडियंस हरों, छत्तीसगढ़ी मूवी देखे बर, दूसरा राज्य के, हमर भारत के, अंतर्राष्ट्रीय मूवी जितना भी आथे, तो मोला वही मूवी पसंद ही जे मोर जोनर के हरे। तो मैं तो बोलहूँ इसको मजा नहीं आइस यार ऐसे करके। तो सब मूवी सब बर नहीं बने रहा है, लेकिन छत्तीसगढ़ में का होथे, सब ल मिला के बनाए जाथे कि एमे थोड़ा सा छत्तीसगढ़ियापन रहना चाहिए। अगर मूवी बाहर के भी दिखाथे तो छत्तीसगढ़ियापन डालना ही डालना है, नहीं तो फिर कहाँ मजा ही। लेकिन हर कोशिश रहथे सबो डायरेक्टर, जितना भी निर्माता रहथे करके, तो ये नहीं होय कि वो मूवी में आप ला पसंद आइस तो फिर दूसरा ला नहीं आही, ऐसे वाला तो नहीं होय। लेकिन वैसने लगथे मोला भी कभी कभी कि ये मजा नहीं आइस यार, ये मूवी है ऐसे करके, लेकिन वो मोर बर नहीं बने होही, का पता। जब बेवफा गाना तब सुनथे आदमी जब ओकर साथ कुछ बेवफाई होए रहथे, तब ओला पसंद आथे। अभी सुन के का मतलब, बताओ ना। गौरा गौरी के टाइम में गौरा गौरी सुनहूँ तब अच्छा लगे, ऐसे हरे। लेकिन छत्तीसगढ़ी गाना, हर गाना ला हमन कभी भी सुन सकथन। छत्तीसगढ़ी गाना मतलब शादी में नचवा देथे, का बोलथे, बेवफा गाना वाना। तो छत्तीसगढ़ के बात अलग है, छत्तीसगढ़ी मूवी के बात अलग है। तो बिल्कुल एक बार देखे के बाद कमेंट करहू, अच्छा लगिस तो अच्छा लगिस, नहीं लगिस तो नहीं लगिस। मजेदार भी है, फिल्म मजेदार है, तो फिल्म ला देखे बर एमन जाही तो जाहिर सी बात है कि हमन ला भी वाइब आथे अच्छा कि ये पिक्चर मतलब ओमन पसंद करही और हमन ला भी पसंद आथे। हमन डबिंग करत करत, काबर कि हमन ला तो दिखाए नहीं, लेकिन डबिंग करत करत कुछ कुछ सीन्स होथे जेला हमन देखे हन, तो बहुत ही बढ़िया बने हे फिल्म ह, दर्शक मन ला भी पसंद आही ये फिल्म। फिल्म के जब आप मन ला ऑफर मिलिस हे, का चीज ला जो है ध्यान में रख के आप मन ह साइन करे हो कि हाँ, ये फिल्म में मैं काम करहूँ, का एकदम खास लगिस हे कहानी में? मोला जब बुलाइन वहाँ पे, तो सबसे अच्छा ये लगिस कि राहुल सर है हमर डायरेक्टर, ओकर एक्सप्रेशन बहुत मजा आत रहिस हे मोला देख के, जब वो ब्रीफ करत रहिस हे कहानी ला, तब वो है ना, मोर कैरेक्टर ला वो खुद प्ले करत रहिस हे मोर सामने, तब मोला बहुत मजा आत रहिस, काबर कि दूसरा फिल्म में वैसे कैरेक्टर नहीं रहिस हे जे अभी है। मैं कॉमेडी करे हूँ प्लस गुस्सैल भी हूँ, तो अच्छा रहिस हे ये कैरेक्टर, एकर कारण मैं एला चूज करे। और बढ़िया बढ़िया आर्टिस्ट मन भी एमन के साथ काम करे के मौका मिलत हे। बढ़िया बढ़िया आर्टिस्ट रहिथे तो एके बार में हव कह देथन। एके बार में हव कह देथन, ऐसे ऐसे आर्टिस्ट मन आथे तो एमन के साथ एक नया एक्सपीरियंस भी मिलथे। मतलब नया नया जो आर्टिस्ट, नया नहीं है भाई, पुराना है, लेकिन मैं पहली बार काम करे हूँ तो मोला रहिस कि चल, पता नहीं रहिस हे पहली कि अमलेश है करके, बाद में पता चलिस। तो हाँ, कैरेक्टर भी बहुत अच्छा रहिस हे। एक तो नया डायरेक्टर रहिन हे, सर के साथ में पहली बार काम करत रहे, मुंबई से आए, ओकर काम बहुत अलग है, तो एकर कारण भी मैं हाँ बोले रहे हूँ। तो का सीखे ल मिलिस अमलेश नाग के संग काम करे हो? हम तो कैरेक्टर करत करत, एक्ट करत करत पहली तो एकरे फेस ला देख देख के हंसी आए। और ये चीज देखो कि नेचुरल कौन हंसवावे तो एकर सेती कि एकर चेहरा ही वैसने है। ये जो ये कैरेक्टर ही है, हंसी वाला ये कैरेक्टर। दई बेंदरा चाप। कैरेक्टर वैसी है। आधा कैरेक्टर जो हमन प्ले करत रहन, ओमा भी एकर, मैं का बोलों, अब तो पूरा दर्शक जानते हैं। मत बोलो भाई के। काजल मैम, आप ये फिल्म में काम करे हो, कतेक चुनौतीपूर्ण रहिस आप मन के लिए, बड़े बड़े कलाकार मन के साथ काम करे हो? मैं ये अमलेश के साथ तो मैं पहली गाना कर ले रहे हूँ 2020 में, तो एकर साथ तो पहली से ही अच्छा तालमेल रहिस हे। मन के साथ भी जान लेबे का करे रहे हूँ, तो ओकर से भी अच्छा रहिस हे। इशिका के साथ मैं काम नहीं करे रहे हूँ, बाकी ये फिल्म में फर्स्ट टाइम काम करे हूँ एकर साथ। एकर साथ भी अच्छा एक्सपीरियंस रहिस हे, अच्छा काम करेन हमन। अउ बाकी तो डायरेक्टर सर हे, मनीष मानिकपुरी सर हे, पूरा प्रोडक्शन टीम हे हमर, तो मज़ेदार एक्सपीरियंस रहिस हे ओवरऑल। बाकी फिल्म के तुलना ये फिल्म के शूट ऐसे निकलिस हे कि पता ही नहीं चलिस कि 40 दिन के शेड्यूल कब खत्म हो गए। उतना घाम में करो। हाँ, मतलब मोर घर में तो ज़्यादा शूट रहिस हे, घाम में सिर्फ गाना ही 2-4 दिन के शूट रहिस हे, तो ज़्यादा पता नहीं चलिस। अच्छा। ये मैं मन घाम में भयंकर गे रहेन हमन, और बहुत चुनौती रहिस हे वही हमन बर। मैं थोड़ा रिच लड़की हो गई। चुभती रहिस हे मोर बर। चुभती गर्मी। ओकर आगे हो लगत। ओकरे सेती, अरे, वो तीन ठो दाढ़ी पाक के अलग। मेकअप कम हो गया लगत हे। अब पहली बात तो मोर मेकअप पता नहीं चले साला कि मतलब कराए कि नहीं कराए कि मेकअप भी करथे ना, ऐसे ऐसे पूरा पोंछ लेथे। एला अब खुद पता नहीं आदत चले। भी है यार, वो तो खेत खार जा रहा है, मुंह कान पोंछे। हमन के कॉमेडी, वो एकर बाल के बात है, तो बताता हूँ। एक सीन चलत रहिस हे हमन के, मारपीट वाला सीन रहिस हे, है ना? ये, और एक तो धूप अच्छा पड़त रहिस हे, नया रायपुर में शूट होत रहिस हे, अलग एकर बाल खड़े हो जाए। एकर बाल ला कतनो बनाए के कोशिश करे, वो बाल अलग से खड़े रहे। अगर ऐसे कुछ रही तो फोटो है मोर करा, मैं कभी दिखाऊँ। एकर फेस ही नहीं दिखत हे। बार बार जब भी मैं भी ट्राई करे हूँ एकर बाल ला बनाए के, लेकिन एकर बाल ना ऐसे खड़े हो जाए, मतलब अलग ही दिखथे ये आदमी। अलग लेवल के बंदा है। अलग लेवल के। अरे, बिहाने डुडू डुडू रहा इसने, दोपहर में फिर का हो जाए, और एक असर रहा तो शाम के ना इस तो लाइक एक ठो उंगली में ऐसे ऐसे कर्ल्स करत रहन हमन। अभी भी एक दो कर्ल्स करते हैं ना बीच के। शूटिंग के दौरान खूब एंजॉय करे हो, मतलब नजर आवत हे। हाँ, चारों आर्टिस्ट बहुत एंजॉय करे हैं। आर्टिस्ट हैं, सब बहुत अच्छा रहिस हे। संजय सर हो गए, रजनीश सर हो गए, अउ भी क्रांति सर हो गए, सब बैठ के मस्त एंजॉय करे। ऐसे लगत रहिस कि शूट नहीं होत हे, हमन तो एंजॉय करे बर ही आए हन वहाँ पे। ऐसने शूटिंग चलते रहा, मतलब। ऐसने च मिलत रहे, ऐसे अच्छा लगथे। अच्छा शेड्यूल रहिस हे। मन सर ला मिस करत हो कि नहीं? अभी नहीं बैठे हैं मेरे। हाँ, मन तो अलग दुनिया में है अभी। ओकर आज बर्थडे है तो वहीं हावे, वो आए नहीं। आज हमन ला अकेला छोड़ के बोले कि तुमन बात करो, काबर वो संभालथे ना हमन के बात ला। एकर बर। तो मन सर ला हैप्पी बर्थडे भाई, हमर मोर मितान चैनल के तरफ ले। आज 11 अगस्त आ रहे और 11 अगस्त के बर्थडे आथे, तो हैप्पी बर्थडे भाई, आपो मन कमेंट कर दो। Happy birthday. हाँ, हैप्पी बर्थडे सर, आप लोग भी। Happy birthday. Happy birthday. मैं सोच रहा हूँ कि मिलूँ तो फिर केक काटबो सीधा। केक काटबो सीधा। पार्टी बचे है। चलो सीधा। कहाँ गए? पार्टी नहीं देव लगी करके ही नहीं आए लगथे। अच्छा। हाँ। हाँ, वैसने हो सकत। का मनाबो रे, बर्थडे कहाथे, अउ ओती पार्टी मनाथे। अलग चलत, अलग पार्टी ओकर। अलग पार्टी ओकर। आप मन के कॉमेडी वीडियो घलोक बहुत दिन हो गए आवत नहीं है, आगे देखे बर मिलही कि नहीं आप मन के फैन लोग? हाँ, बिल्कुल मिलही ना, काबर नहीं मिलही, बिल्कुल मिलही। आओ। ऐसे ना, तो अगोरा खत्म होने वाला है। हाँ, बहुत जल्दी होही, बस दाढ़ी में अच्छा कटाया जाए। जी, जी, बिल्कुल। एकरे से स्टार्ट होही लगत है। जी। शूटिंग के लोकेशन के बात करबो मैम, तो ज़्यादातर कहाँ-कहाँ ये शूटिंग हुआ ये फिल्म के? नया रायपुर में एक रिजॉर्ट है, वहाँ पे शूट होया। घर ले रहिस हे, अच्छा, घर के सीन वहाँ पे होहे रायपुर में ही, और बाकी गांव में होए हावे। गांव के नाम याद नहीं आथे, दाऊबाड़ा करके हावे, बहुत ही सुंदर गांव रहिस हे। वो एक बाड़ा ही है जेला पूरा गांव दिखाए हावे। अच्छा। हाँ, बाकी गांव ला अच्छे से ये जानथे। गांव में रहिथे ना? नहीं, हाँ, शहर में तो वो गांव के नाम तो याद नहीं आते, लेकिन बहुत सारा मूवी शूट हुए वो गांव में। अभी धनतेला भी वहीं शूट हो रही शायद, है ना? और छत्तीसगढ़ में लगभग वो 35-40 ठो शूट हो गए हैं बोलथे वो गांव में। और घर है पूरा गांव हरे, वहाँ हर चीज़ सुविधा हवे, पुराना घर हरे, बस्ती हरे, तो स्टोरी वैसने हवे गांव के और शहर के। तो वो गांव में होइस हे और बाकी सब रायपुर में शूट होए। जी, जी। काजल मैम, जनता का कहना चाहो आप मन, हाँ, ये फिल्म के बारे में? बस बोलबो कि कुछ नवा फिर से परोसत हे, काबर कि अब जनरेशन आगे बढ़त हे तो नवा नवा एक्सपेरिमेंट होवत हे, नया नया टेक्निकल चीज जुड़त हे। तो नवा फिल्म आप मन ला देखे बर मिलही। जैसे आप मन चाहत हो कि छत्तीसगढ़ में कुछ नया चाहिए, तो हेरा फेरी धमाल जैसे फिर छत्तीसगढ़ में धमाल होने वाला है, तोर मयारू मोर मयारू कहिके। तो सब ला आना है 4 सितंबर को। सितंबर के, जी। और कुछ बचत है भैया? बट ते बता, ये बता तेला। और कुछ? तोर मयारू मोर मयारू। ऐसे? 4 सितंबर के जाना है। काखर मयारू कोन हरे, एखर खुलासा? वो तो ओमन ला जाए बर पड़ही ना। हाँ, ओमन ला एकरे बर कंफ्यूजन के कोन काकर मयारू ये हरे। मुझे मतलब पता नहीं है कि हमन तो शूट करत करत भी पता नहीं कि हमन काकर मयारू हन। अरे दादा रे। तो एकरे बर वो मन, मतलब, हाँ, वो मन ला भी जाना है, एकरे बर देखे कि कोन काकर मयारू है। देख ना, बीच में बैठ के मतलब हावे। पहली बार ऐसे फील होए कि ए बार हमन ला हीरो नहीं मिले। हमन ला हीरोइन। सब अपन अपन कैरेक्टर जियत हे। ये और मन दोनों एक दूसरे के हीरो हीरोइन है। दू झन बढ़िया बैठे हैं आजू बाजू में। हाँ। कैसे लगथे? बढ़िया लग, गर्मी लगथे। चालू है, कबोल जी। मैं थोड़ा गर्मा हूँ ना। चलो, ठीक है भाई, तो आप सबो झन ला हमर तरफ ले शुभकामना है आप मन के तोर मयारू मोर मयारू फिल्म जो है सुपर डुपर हिट हो, शुभकामना है, गाड़ा गाड़ा बधाई है। धन्यवाद सर। धन्यवाद। अउ संगवारी हो, आप सबो झन ला झारा झारा नेवता है, 4 सितंबर के आपके नजदीकी सिनेमा घर में जाहू, तोर मयारू मोर मयारू देखे बर। अउ कैसे लगी तेला बिल्कुल बताहू आप सबो झन ह। हमन आशा करथन कि आप सबो झन ला हंसाए गुदगुदाए के कोशिश करबो, है कि नहीं वो? बिल्कुल करे। हाँ, हाँ, तोला बोलत हूँ। हाँ, हमी मन आगे गुदगुदाबो तुमन ला, तो जाना है 4 सितंबर के, भुलाहू झन।